अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाह। वेलकम टू ज़ुख़्रुफ़ुल कुरान चैनल। हम अपना अगला सबक स्टार्ट करते हैं। पारा नंबर 8 सूरह अल आराफ और रुकू नंबर 13 तजवीद के साथ। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वनादा अस्हाबुल आराफ़ि रिजालन यअरिफ़ूनहुम बिसीमाहुम क़ालू मा अग़ना अन्कुम जमउकुम वमा कुन्तुम तस्तकबिरून अहाउलाइल्लज़ीना अक़समतुम ला यनालुहुमुल्लाहु बिरहमह उदख़ुलुल जन्नता ला ख़ौफ़ुन अलैकुम वला अंतुम तहज़नून। वनादा अस्हाबुन नारि अस्हाबल जन्नति अन अफ़ीज़ू अलैना मिनल माइ औ मिम्मा रज़क़कुमुल्लाह क़ालू इन्नल्लाह हर्रमहुमा अलल काफ़िरीन अल्लज़ीना इत्तख़ज़ू दीनहुम लहवन व लइबन वग़र्रतहुमुल हयातुद दुनिया फ़ल्यौम नंसाहुम कमा नसू लिक़ाअ यौमिकुम हाज़ा वमा कानू बिआयातिना यजहदून वलक़द जिअनाहुम बिकिताबिन फ़स्सलनाहु अला इल्मिन हुदन व रहमतन लिक़ौमिन युमिनून। हल यंज़ुरून इल्ला तअवीलह यौम यअती तअवीलुहु यक़ूलुल्लज़ीना नसू मिन क़ब्लु क़द जाअत रुसुलु रब्बिना बिलहक़्क़ फ़हल लना मिन शुफ़अआ फ़यशफ़अू लना औ नुरद्दु फ़नअमल ग़ैरल्लज़ी कुन्ना नअमल क़द ख़सिरू अन्फुसहुम व ज़ल्ल अन्हुम मा कानू यफ़्तरून। इन्ना रब्बकुमुल्लाहुल्लज़ी ख़लक़स्समावाति वल अर्ज़ फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श युग़शिल लैलन नहारा यत्लुबुहु हसीसा वश्शम्स वल क़मर वन्नुजूम मुसख़्ख़रातिन बिअम्रिही अला लहुल ख़ल्क़ु वल अम्र तबारकल्लाहु रब्बुल आलमीन। उदउ रब्बकुम तज़र्रुअन व खुफ़्यः इन्नहु ला युहिब्बुल मुअतदीन।
ولا تفسدوا في الأرض بعد إصلاحها وادعوه خوفا وطمعا إن رحمة الله قريب من المحسنين وهو الذي يرسل الرياح بشرا بين يدي رحمته حتى إذا أقلت سحابا ثقالا سقناه لبلد ميت فأنزلنا به الماء فأخرجنا به من كل الثمرات كذلك نخرج الموتى لعلكم تذكرون والبلد الطيب يخرج نباته بإذن ربه والذي خبث لا يخرج إلا نكدا كذلك نصرف الآيات لقوم يشكرون ولقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره إني أخاف عليكم عذاب يوم عظيم قال الملأ من قومه إنا لنراك في ضلال مبين قال يا قوم ليس بي ضلالة ولكني رسول قال يا قوم ليس بي ضلالة ولكني رسول من رب العالمين أبلغكم رسالات ربي وأنصح لكم وأعلم من الله ما لا تعلمون أوعجبتم أن جاءكم ذكر من ربكم على رجل منكم لينذركم ولتتقوا ولعلكم ترحمون فكذبوه فأنجيناه والذين معه في الفلك وأغرقنا الذين كذبوا بآياتنا إنهم كانوا قوما عمين صدق الله العظيم.